जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। कर्नाटक कांग्रेस ह स्थगित करिस मेकेदातु पदयात्रा, फैसला ला राज्य बर बलिदान बताइस। टिकट वितरण मा बीजेपी केंद्रीय चुनाव समिति के बैठक खत्म, जल्द हो सकत हे सीट शेयरिंग मा ऐलान। उतार चढ़ाव के बीच बाजार मा सीमित बढ़त, निफ्टी 18,250 ले ऊपर हुइस बंद। कोविड वैक्सीन के बूस्टर डोज के नाम मा कोलकाता मा चलत हे फ्रॉड, पुलिस ह करिस अलर्ट। वडोदरा मा नाबालिग बच्ची ले बस मा दरिंदगी, आरोपी घलो निकलिस नाबालिग। कांग्रेस के पहली लिस्ट जारी, 125 उम्मीदवार मा 50 महिला, उन्नाव रेप पीड़िता के मां ला टिकट। स्वामी प्रसाद मौर्य ह भाजपा अउ आरएसएस ला बताइस नाग। दिल्ली मा अगवा करे गइस 15 साल के लड़की ला पुलिस ह कराइस मुक्त, तीन गिरफ्तार। केप टाउन मा कोहली के कछुआ चाल, साउथ अफ्रीकी रफ्तार के कहर ला थामे मा जुटिस भारतीय कप्तान। विधायक के भाजपा छोड़े के सिलसिला तेज, शरद पवार ह कसिस पार्टी पर तंज। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।